ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ଅନୁରାଗୀ ସୁଧୀ ଶ୍ରୋତା ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜି ସେହି ଓଡ଼ିଆ ପଞ୍ଚସଖା ଯୁଗର ବିଶିଷ୍ଟ ସାହିତ୍ୟିକ ବିଶିଷ୍ଟ ସାଧକ ବଳରାମ ଦାସଙ୍କର ସାହିତ୍ୟ କୃତି ଆପଣମାନେ ମୁଁ କହିଛି ଯେ ତାଙ୍କର ଦାଣ୍ଡି ରାମାୟଣ କହନ୍ତୁ, ଲକ୍ଷ୍ମୀ ପୁରାଣ କହନ୍ତୁ, ଘରେ ଘରେ ଯେଉଁଟା ପାଠ କରାହେଉଛି ମାର୍ଗଶିର ମାସରେ ଆପଣ ଦେଖିଥିବେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପୁରାଣ ବଳରାମ ଦାସଙ୍କର, ଏବଂ ତାଙ୍କର ଅନ୍ୟାନ୍ୟ ଏ ଭାବ ସମୁଦ୍ର ଗୀତିଗୁଚ୍ଛ ବା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭୂଗୋଳ, ବେଦାନ୍ତ ସାର ଗୁପ୍ତ ଗୀତା, ଗରୁଡ଼ ଗୀତା ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି ଯେଉଁ ଅନ୍ୟୁନ 30 ଖଣ୍ଡ ବହି ପ୍ରକାଶିତ ହେଇଛି। ଆହୁରି ତ ଅପ୍ରକାଶିତ କେତେ ଭଜନ ଜଣାଣ ବହି ଲୋକଲୋଚନକୁ ଆସିନି। ଆଉ ସମାଲୋଚକମାନେ ଯାହା ମତ ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି, ଆହୁରି ଅନେକ ପୁସ୍ତକ ମଧ୍ୟ ଅପ୍ରକାଶିତ ଭାବରେ ରହିଛି। ଏଇଭଳି ଯେଉଁ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ସାଧକ ତାଙ୍କର ଭାବ ସମୁଦ୍ର ଗୀତିଗୁଚ୍ଛ ମୁଁ କହିଲି 748 ପଦରେ, ପ୍ରତ୍ୟେକ ପଦ ହେଉଛି 6 ପାଦ ବିଶିଷ୍ଟ ଏବଂ ସେଥିରେ ହରି ହୋ ବୋଲି ପ୍ରଥମେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖିଛନ୍ତି। ଏ କଥା ତାଙ୍କ ଛଡ଼ା ବୋଧେ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମୁଣ୍ଡକୁ ପଶିନି ବା ଯଶୋବନ୍ତ ଏଭଳି ଲେଖିନାହାନ୍ତି ବା ଚିନ୍ତା ବହିର୍ଭୂତ। ହରି ହୋ ବୋଲି ସବୁଠି ସବୁ ପଦରେ ହରି ହୋ ଏବଂ ନାଥ ଶବ୍ଦ ହେଉଛି କରି ଶେଷରେ ପଞ୍ଚମ ପଦରେ ହରି ହୋ କହିକିରି ଏଇ ଯେଉଁ 6 ଧାଡ଼ି ବିଶିଷ୍ଟ କବିତା, ଦୀର୍ଘ କବିତା 748 ପଦ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛି। ସେଥିରେ ଅନେକ ପୌରାଣିକ ଉପାଖ୍ୟାନ ସବୁ ଦେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୂଳ ଜିନିଷଟି ହେଉଛି ଯେ ରଥରୁ ମୋତେ କାହିଁକି ରଥ, ଆରେ ମୁଁ ଯାଇ ଚଢ଼ିଛି ତୋତେ ସେ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ, ଆଉ ମୋତେ ରଥଯାତ୍ରା ସମୟରେ ରଥ ଉପରେ ନନ୍ଦିଘୋଷ ରଥ ଉପରୁ ତୁ ମୋତେ ତଳିଦେଲୁ, ଅପମାନିତ ରାଜା ମଧ୍ୟ ଧକିଆ ମାରି ବାହାର କରିବାକୁ ଆଦେଶ ଦେଲେ। ଏହାଠୁ ବଳି ମୋତେ ତୀବ୍ର ଅପମାନ, ଏ ଅପମାନ ଆଉ ତୁ ହିଁ ଏକମାତ୍ର ଜାଣିବୁ ଯେ ନା ବଳରାମ ଦାସର ଏଥିରେ କିଛି ଦୋଷ ନାହିଁ। ଏ କଥା ଜଗତକୁ ତୁ ଜଣେଇ ଦେ, ତାହେଲେ ମୁଁ ଅନ୍ତତଃ ଶାନ୍ତି ପାଇବି। ଏ କଥା କହିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପୌରାଣିକ ଉପାଖ୍ୟାନ ସବୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ପଦରେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଉପାଖ୍ୟାନ ଦେଇକରି ଅନେକ କଥା ସେ କହିଯାଇଛନ୍ତି 748 ପଦରେ। ଆସନ୍ତୁ ଆଜିର ଅଧ୍ୟାୟରେ କ'ଣ କବି ଆଉ କହୁଛନ୍ତି ବଳରାମ ଦାସ, ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା। ହରି ହୋ ଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣେ ଲୋଡ଼ିଲେ ନ ଯାଉ, ଗୌଡ଼ ଉଚ୍ଛିଷ୍ଟ ଛଡ଼ାଇ ଖାଉ, ଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣେ ଲୋଡ଼ିଲେ ନ ଯାଉ, ଗୌଡ଼ ଉଚ୍ଛିଷ୍ଟ ଛଡ଼ାଇ ଖାଉ, ନାଥ ତୁ କୁଞ୍ଜବନେ ଘଟୁଆଳ, ମିତ୍ର ଲୋକେ ଅପୂଜା ଯେ ତୋର, ଆରେ ତୋର ମିତ୍ର ଲୋକମାନେ ଅପୂଜା, ଅଥଚ କୁଞ୍ଜବନରେ ତୁ ଯାଇକିରି କେତେବେଳେ ଯାଇକିରି ଘଟୁଆଳ ରୂପରେ ସେଇଠି ମଧ୍ୟ ବସୁଛୁ ଏବଂ ଯମୁନାରେ ଯାଇକିରି ଘାଟରେ ଯାଇକିରି ବସୁଛୁ, କେତେବେଳେ ନାଉରି ହେଇକିରି ବସୁଛୁ, କେତେବେଳେ ଘାଟ ପାର କରିଦେବା ପାଇଁ ପଇସା ମାଗୁଛୁ ଉପାଙ୍ଗନାମାନଙ୍କୁ, କେତେବେଳେ କୁଞ୍ଜବନରେ ଯାଇକିରି ବସିଛୁ। ଏଇଭଳି ଗୌଡ଼ ଉଚ୍ଛିଷ୍ଟ ମଧ୍ୟ ଛଡ଼େଇକିରି କେତେବେଳେ ଖାଉଛୁ। ସଖାମାନଙ୍କ ଠାରୁ କ'ଣ ସବୁ ଆଣିଛ ବୋଲି ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି, ବଣ ଭୋଜି କରନ୍ତି ଏବଂ ଘରୁ ସବୁ ଆଜି ଆଣିଥିବା ସିଏ ଯାହା ଆଣନ୍ତି ଆଉ ମାନେ ମାଟିକିରି ସମସ୍ତେ ୟାଠୁ ମିଳିମିଶିକିରି ଖାଉ। ହରି ଇଆଡ଼େ 56 ଭୋଗ। ଦେଖନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମୁଁ କହିଛି ଯେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଯାତ୍ରା, ତାଙ୍କର ଲୀଳା, ତାଙ୍କର ଉତ୍ସବ, ତାଙ୍କର ଭୋଗ, ତାଙ୍କର ବେଶ, ବଡ଼ ସିଂହାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ପ୍ରଭାତ ଅବକାଶ ଠାରୁ ବଡ଼ ସିଂହାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନାନାଦି କଥା ସେ ସବୁ ବିଭିନ୍ନ ପଦରେ ସବୁ ଦେଇଛନ୍ତି। ସେହି ଜଗନ୍ନାଥ ହେଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ସେ ପରମ ଭକ୍ତ ସେ, ଅଥଚ ସେହି ପରମ ଭକ୍ତ ମୁଁ ପରମ ସେବକ, ଭୃତ୍ୟାନୁଭୃତ୍ୟ ଦାସାନୁଦାସ ମୁଁ, ଅଥଚ ମୋତେ ଆଜି ଏଇଭଳି ଦାରୁଣ ଦୁଃଖ, ଯିଏ ଦୁଃଖ ହାରି, ଯିଏ ଦୁଃଖ ନାଶନ ହେଇ ସୁଖ ନ ପାଇଲି ଦିନେ ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ଦୁଃଖ ନାଶନ ହେଇ ସୁଖ ନ ପାଇଲି ଦିନେ ବନମାଳୀ କହିଛନ୍ତି। ଏଇଭଳି ଯେଉଁ ସମସ୍ତ କବି କହିଛନ୍ତି। ଆଉ ଗୋପାଳକୃଷ୍ଣ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି, ଅନୁସରିତ ପ୍ରଭୁ କାଳ ଯାକ ଗଲା ସରିତ, ଅନୁସରିତ ପ୍ରଭୁ କାଳ ଯାକ ଗଲା ସରିତ, କଣ ବିତରଣ କଣିକାଏ ବିତରଣ କଲେ ତୋର କେତେ କରୁଣା ସରିତରୁ କେତେ ସରିଯାଆନ୍ତା, ତୋର କରୁଣା ସାଗର ବା କରୁଣା ରୂପକ ସରିତ ଯେ ନଦୀରୁ କଣିକାଏ ବିନ୍ଦୁଏ ପାଣି ଦେଲେ କ'ଣ ନଦୀରୁ ସରିଯାଉଛି ବା ସମୁଦ୍ରରୁ ସରିଯାଆନ୍ତା କି, ଅଥଚ ସେତିକି ମଧ୍ୟ ଆମକୁ ଦେଉନୁ। ସେଇଭଳି ସେଇ ଦଶା ସମଦଶାପନ୍ନ ଭୋଗିଛନ୍ତି କିଏ ସେ ନା ବଳରାମ ଦାସ। ତେଣୁ କହୁଛନ୍ତି କର୍ଣ୍ଣେ ପ୍ରତିଷ୍ଠା ବୋଲାଉ ଗୋସାଇଁ, ବଳରାମ ଦାସ ତୋର ମର୍ମ ଜାଣିଛି, ଅଥଚ ତୁ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିଛୁ। ଇଏ ହେଉଛନ୍ତି ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ଯିଏକି ବସିଛନ୍ତି ଚତୁର୍ଦ୍ଧା ମୂର୍ତ୍ତି କଳିଯୁଗରେ ଜଗନ୍ନାଥ ରୂପରେ। ଆଉ ଏ କଥା ବଳରାମ ଦାସ ତୋର ମର୍ମକୁ ପ୍ରକୃତ ଜାଣିଛି, ଆଉ କିଏ ଜାଣୁ ନ ଜାଣୁ ମୁଁ ଜାଣିଛି। ହରି ହୋ କି ତୁ ବ୍ରହ୍ମ ଯାଏ ସବୁରି ଅଙ୍ଗ,
ଭିନ୍ନା ଭିନ୍ନ ନାହିଁ ବେଦ ଶ୍ରୀରଙ୍ଗ ନାଥ ତୁ ବ୍ରହ୍ମାକୁ ଭେଟ ନ ପାଉ ନାଥ ତୁ ବ୍ରହ୍ମାକୁ ଭେଟ ନ ଦେଉ ଭୃତ୍ୟଙ୍କ ସଙ୍ଗ ତେ ଗୋଡ଼ାଇ ଥାଉ ହରି ହୋ ଭୃତ୍ୟ ହି ତୋର ସଙ୍ଗେଶ୍ୱରୀ ସମ ତୋ ଭୃତ୍ୟ ଦାସ ବଳରାମ ସୁନ୍ଦର କଥା କହିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ତତ୍ତ୍ୱ କଥାକୁ ଅତି ସରଳ ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଦେଇଛନ୍ତି ଯାହାକୁ ମୁନି ଋଷିମାନେ ମଧ୍ୟ ବୁଝିପାରିନାହାନ୍ତି ନେତି ବୋଲି କହିଛନ୍ତି 108 ଉପନିଷଦ ଲେଖା ହେଇଛି 4 ବେଦ ଲେଖା ହେଇଛି 18 ପୁରାଣ ସେଇ ସମ୍ପର୍କରେ ଲେଖା ହେଇଛି ଆରେ ବ୍ରହ୍ମକୁ କିଏ ଚିହ୍ନିବ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସେ ତ ସାକ୍ଷାତ ପରମ ବ୍ରହ୍ମ ରୂପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ ରୂପରେ ନୀଳାଚଳନାଥ ବସିଛନ୍ତି ଏଇଠି ତେଣୁ ସେଇ ବ୍ରହ୍ମର ଯେଉଁ ସ୍ୱରୂପ ତାକୁ କିଏ କ'ଣ ଚିହ୍ନିବ ଆଜ୍ଞା ତେଣୁ କୀଟରୁ ବ୍ରହ୍ମ ଯାଏ ସମସ୍ତଙ୍କ ଅଙ୍ଗରେ ତୁ ପୁରୀ ରହିଛି ମୁଁ ଆରଥର କହୁଥିଲି ଆଜ୍ଞା ଆଉ ସ୍ଥାବରୁ ଜଙ୍ଗମ କୀଟରୁ ପତଙ୍ଗ ଚାହିଁ ଦେଲେ ଅନୁସରି ସକଳ ଘଟାରେ ପୁରୀ ସମାନରେ ନୁହେଁ ସାନ ବଡ଼ କରିକିରି ଭୀମ ଭୋଇ ଲେଖିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ସ୍ତୁତି ଚିନ୍ତାମଣିରେ ମୁଁ କହିଛି ପୁନରାୟ ସେଇ କଥା ମୁଁ କହୁଛି ଭିନ୍ନା ଭିନ୍ନ ନାହିଁ ଏଠି ଆରେ ଆତ୍ମା ପରମାତ୍ମା ସମସ୍ତ ଆମେ ଦେଖିବା ଯେ କୀଟରୁ ଯେତେ ପ୍ରାଣୀ ଅଛନ୍ତି ଜୀବ ଜଗତ ସମସ୍ତଙ୍କର ଆତ୍ମାରେ ତୁ ଆତ୍ମାରାମ ହେଇକିରି ରହିଛୁ ଆଉ ସେଠି ଭିନ୍ନା ଭିନ୍ନ କିଛି ନାହିଁ ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ଶ୍ୱାନ ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ଗର୍ଦ୍ଦଭ ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ଘୋଡ଼ା ଇଏ ଗୋଟେ ବଳଦ ତାର ଆତ୍ମା ଅଲଗା ନାହିଁ ଆରେ ଆତ୍ମା ତ ଏକ ପରମାତ୍ମା ହେଉଛନ୍ତି ଏକ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ବେଦରେ ଜୀବାତ୍ମା ରୂପରେ ରହିଛନ୍ତି ସିଏ ତେଣୁ କିନ୍ତୁ ସିଏ ହେଉଛି ଏକ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଯିଏକି ଭାଗବତରେ କହିଛନ୍ତି ଯେ ଗୋଟିଏ ଜୀବାତ୍ମା ହେଉଛି ଗୋଟିଏ ପରମାତ୍ମା ସବୁ ଦେଖୁଛି ଜୀବାତ୍ମା ଭୋଗ କରୁଛି କି ସେ ଆଗେ ଜୀବାତ୍ମା ପରମାତ୍ମା ଭୋଗୀ ନୁହେଁ କି ଭୋକ୍ତା ନୁହେଁ ସେ ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଜୀବାତ୍ମା କରୁଛି ଭିନ୍ନ ରୂପରେ ଜୀବ ରୂପରେ ରହିଛି ଏଣୁ ଭିନ୍ନା ଭିନ୍ନ ନାହିଁ ତୋର ନାଥ ତୁ ବ୍ରହ୍ମାକୁ ଭେଟ ଏଇଭଳି ଯେଉଁ ଏଇ ପରମ ବ୍ରହ୍ମ ହେ ନୀଳାଚଳ ବିହାରୀ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ବ୍ରହ୍ମା ଶିବ ପ୍ରଭୃତି ମୁଁ କହିଛି ଏ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତୁ ଭେଟ ବ୍ରହ୍ମା ତତେ ସାକ୍ଷାତ ୟାଙ୍କର ସ୍ୱରୂପ କ'ଣ ବ୍ରହ୍ମା ଜାଣିପାରିଲେନି ବୋଧେ ତାଙ୍କୁ ଭେଟ ଦେଉନୁ ଅଥଚ ତୋର ଭୃତ୍ୟ ପଛରେ ଗୋଡ଼େଇଛୁ ତୋର ଭୃତ୍ୟ ଯୁଆଡ଼େ ତୁ ସିଆଡ଼େ ଭାବକୁ ନିକଟ ବୋଲି କୁହାଯାଇଛି ଅଭାବେ ଅଭେଟ ଏବଂ ଭୃତ୍ୟଙ୍କ ସଙ୍ଗତେ ଉଡ଼ାଉଥାଉ ଭୃତ୍ୟ ହିଁ ତୋର ସଙ୍ଗେଶ୍ୱରୀ ଏଇ ଯେଉଁ ଭୃତ୍ୟ ବା ଦାସାନୁଦାସ ରୂପରେ ଯେଉଁମାନେ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ତୋର ଅଙ୍ଗ ଲାଭ କରିଛନ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ଜାଣିଛେ ଯେ ମୁକ୍ତି ହେଉଛି ସାଯୁଜ୍ୟ ସାମୀପ୍ୟ ସାରୂପ୍ୟ ଏଇ ଯେଉଁ କାହାକୁ ଯେମିତି ମୁକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ତୋର ଦେହରେ କିଏ ଲୀନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମରେ ଯିଏ ଲୀନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି କିଏ ସ୍ୱରୂପ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଶଙ୍ଖଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମଧାରୀ ନାରାୟଣ ବା ବିଷ୍ଣୁ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଏଇଭଳି ଭୃତ୍ୟ ମଧ୍ୟ ଉଦାହରଣ ଶହ ଉଦାହରଣ ଅଛି ଏବଂ ସେଇଭଳି ଭୃତ୍ୟର ଭୃତ୍ୟ ହେଉଛି ବଳରାମ ଦାସ ସେଇଭଳି ଭୃତ୍ୟର ଭୃତ୍ୟ ହେଉଛି ବଳରାମ ଦାସ ଏ କଥା ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି ଆଉ ତୁ ମଧ୍ୟ ନିଜେ ଜାଣିଛୁ ବଳରାମ ଦାସର ମର୍ମକୁ ତୁ ହିଁ ବୁଝିଛୁ ଅଥଚ ମୋତେ କପଟ କରୁଛୁ ଆଉ କ'ଣ କବି କହୁଛନ୍ତି ହରି ହୋ ଦେବକୀ ଗର୍ଭୁ ଜାତ ମହାବାହୁ କୋଟିଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ହୃଦୟ ଦେଖାଉ ନାଥ ସେ ଧନ୍ୟ ତପି ମାର କଣ୍ଡ ତୁହରେ ରହିଲା ହୃଦୟ ଖଣ୍ଡ ମାରକଣ୍ଡକୁ ଡାକି ଠାବ ଦେଉ ଦାସ ବଳିଆକୁ ମାୟା ଦେଖାଉ ଆଉ ଗୋଟେ ପୌରାଣିକ ଉପାଖ୍ୟାନ ଦେଲେ ମୁଁ କହିଛି ପ୍ରାୟ ପ୍ରତ୍ୟେକ ପଦରେ ଗୋଟିଏ ଉପାଖ୍ୟାନ ସେ ଖଞ୍ଜି ଦେଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଏଇସବୁ କ'ଣ ହେଇଛି ନା ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୀଳା ପ୍ରଭୁଙ୍କର ଅବତାର ଲୀଳା ଏବଂ ପ୍ରଭୁ କିଭଳି ବିଶ୍ୱବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ କେତେବେଳେ ବରାହ ରୂପରେ ପୃଥିବୀକୁ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ଦନ୍ତରେ କେତେବେଳେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷକୁ ମାରିଛନ୍ତି କେତେବେଳେ ହିରଣ୍ୟାକଶ୍ୟପକୁ ମାରିଛନ୍ତି କେତେବେଳେ ନୃସିଂହ ଅବତାର ହେଇଛନ୍ତି ଇତ୍ୟାଦି କେତେବେଳେ କ'ଣ ସେ କରିଛନ୍ତି ତା'ର ସୀମା ନାହିଁ ଏଇ କଥା ଗୁଡ଼ିକ ପ୍ରଭୁଙ୍କର ମନେ ପଡ଼ୁଛି ନା ମହିମା ତାଙ୍କର କୀର୍ତ୍ତନ କରୁଛନ୍ତି ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ କରୁଛନ୍ତି ଶ୍ରବଣଂ କୀର୍ତ୍ତନଂ ବିଷ୍ଣୁ ସ୍ମରଣଂ ପାଦ ସେବନ ଅର୍ଚ୍ଚନଂ ବନ୍ଦନଂ ଦାସ୍ୟ ସଖ୍ୟ ମାହାତ୍ମ ନିବେଦନ ଭାଗବତରେ କହିଛି ନବଦା ଭକ୍ତିର କଥା ଏଇଠି ଅତି ସରଳ ଭାବରେ ସେ ବ୍ୟକ୍ତ କରିଦେଇଛନ୍ତି ଏବଂ କବି କହୁଛନ୍ତି ଆରେ ଦେବକୀ ଗର୍ଭରୁ ଯେତେବେଳେ ଜାତ ହେଲୁ ତାଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭରେ ଆମେ ଜାଣିଛେ ଯେ ଜାତ ହେଇଥିଲେ ପ୍ରଭୁ କଂସାସୁରକୁ ମାରିବା ପାଇଁ ତେଣୁ କବି କ'ଣ କହିଛନ୍ତି ନା ସେଇ କଥାଟି ପୁରାଣର କଥା ସେ କହୁଛି ଭାଗବତର କଥା ଯେ ଦେବକୀ ଗର୍ଭରୁ ମହାବାହୁ ଜାତ ହେଲୁ କୋଟିଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଆଉ ମାଟି ଖାଇଥିଲୁ ତୋ ପାଟି ଭିତରେ କାହିଁ ଆଁ କଲୁ ମାଟି ଖାଇଛୁ କି ନାହିଁ ବୋଲି ମା' ଯେତେବେଳେ ଦାଣ୍ଡରୁ ଘେନି ଆଣିକିରି ଆଁ କରିକି ଦେଖିଲା ବେଳକୁ ତାକୁ ଆରେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସେ ଦେଖିଲେ ଦେବକୀ ମାଟି କାଢ଼ୁ କାଢ଼ୁ ତୋ ପାଟି ଭିତରେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ତୁ ଦେଖେଇଦେଲୁ ମା'ଙ୍କୁ ଏଇ କଥା ମଧ୍ୟ ମନେ ପଡ଼ୁଛି
नाथ जे तपी मारकंड तपी जे मुनि मारकंड आपण जानिबे महाप्रलय काल बा महाप्रलय समय केवल मार्कंड मुनि को से देइथिले समस्त बीज संग्रह करी तुम रखिब सत्य युग पर जो युग आसो गोटे युग पर गोटे सब बेले प्रलय बेले से मार्कंड ऋषि को डाकंदी कारण से 4 युग अमर होकर रही ना तांको ही डाकंदु एवं तांको तोर दृढ़ विश्वास अथच मत माया करुचु हाँ यही मारकंड ऋषि को डाकिकी ठाव दौचु दास भाया को माया देखो आउ कौन कहते कवि अर्थात युग युग पर युग परिवर्तन होची एवं से बेले मार्कंड ऋषि आवश्यक पड़ती तांको डाकिकी आज्ञा भागवत पुराण प्रभुति लिखाई ये ऋषि को एकमात्र विश्वास करी आउ समस्त महाप्रलय लीन हो जाती किंतु मार्कंड ऋषि को सी नौकार समस्त बीज संरक्षण कर परवर्ती पर्यायर ये सब पुणी आउ थे सृष्टि हम सर्जना हम नूतन सृष्टि तेणु तांको विश्वास करी करूँ अथच आमको अविचार करुचु ये कथा कहते कवि पुणी आउ कौन कहते कहला कथा तो नुहिला सत दास बलियार क्यों सामंत हरि हो ब्रह्मा रुद्र इंद्र तो पाद तले तू भा कौरव सभा तले ब्रह्मा रुद्र इंद्र तो पाद तले तू भा कौरव सभा तले तू काखरे बेनी हाथ चलाई जेनेक भूत परी परा हुई तेड़े बड़ पण क्षण के सारू दास बलि को उद्धारी न पारू अरे को ब्रह्मा इंद्र वरुण कुबेर पवन इत्यादि जिते देवता आछंदी तो पाद तले समस्ते खटुचंदी तो तू जाइकरी महाभारतर कथा कहउचंदी से समय तू उभा कौरव सभा तले तू जाइकरी सीठी पहुँचीचु एवं कहीं ना दूत रूप से जाइए ना आप जानते अरे प्रभु कहार दूत हमें कि हाँ अथच तथापि पांडव मानकर सखा है तू करू कौरव सभा जे दुर्योधन सभा उपस्थित होकर से संपर्क में आलोचना करूँ 5 खंड गाँ दवा इत्यादि कथा तेड़े बड़पण क्षण के सारू अरे एड़े बड़ प्रभु होकर दूत होकर 5 खंड गाँ मागिलु सी देलानी सी कौन कहला ये बिना युद्धे न देवार सूच्यग्र मेदिनी महायुद्ध बिना छुंची मुंडे मध्य टी जमी जदिव युधिष्ठिर भली भाई को देले ये कथा अथच तू सीठी जाइकरी मध्यस्थी होकर दूतपण जाइलु यही जो कथा हाँ महत्व सारू तोर आओ दास बलिया को उद्धारी न पारू से मुझे भावी बोधे आ दास बलिया को तू कौन उद्धार करू पुणी कवि अर्थात भगवान महिमा सबुठी से कीर्तन कर निजक न्यूनाति न्यून क्षुद्राति क्षुद्र दासानुदास भृत्यर भृत्य बोली कल्पना कर प्रभु मोर विश्वास अच्छी ये मत आज रक्षा तू करू आउ कौन कवि कहते कि दोष तोते करी मुही तू एड़े निराश कलु किंपाई नाथ तो नामरु आन न जानी तोते जे घेनी बुलु थाई हे नाथ मु कौन बा दोष करी मो जानवर मुझे किसी दोष करनी क्या अरे जी साधक सी के आज्ञा जाने शौचा सत्य एगुड़ा किसी से जाने मु गाधे कि न गाधे आप जानवे जो मैंने तपस्या करें जहाँ शुणुचे हिमालय जो मुनि ऋषि मैंने अच्छा आज्ञा वर्ष वर्ष धरी गाधो ना कहीं से तो मंत्रपूत मंत्र स्नान कर मंत्र स्नान तेणु तर नित्य स्नान किसी आवश्यक ना तेणु यही जो सच्चिंता करुँच से भाया साधक जड़े होती बलराम दास सी बेश्या घर आसिले हेरी अरे नंदीघोष रथ चलला किए कहीदेला नंदीघोष प्रभु विजय हेले ये कथा हठात मन पड़गला आज्ञा सी आसी आम जहाँ जाचे पुरी गोटे चूड़ंग साई बोली अच्छे आज्ञा से सब बेश्या माने बा गणिका माने रहती से यमुना बाई नामनी जड़े बेश्या थे घर धाईकरी आसती नंदीघोष रथ चक गड़ला बोली से गाधे कि बाधे कि अमुक कि मठापाट पिंधि के बेल कहीं प्रभु को देखापी धाई आसते ना कहीं रथ गड़ीगले पाइबी रथ दौड़ी टी टाणी था रथा रूढ़ प्रभु जगन्नाथ को देखी था बामन रूप को रथी तू बामन दृष्टा पुनर्जन्म न विद्यते एणु मत अथच निराश कलु मु कौन से तो किसी गोटे दोष करनी नाथ तो नामरु आन न जाने केवल जगन्नाथ को मुझे जाने जगन्नाथ को मुझे जाने नीलाचल बिहारी नीलशैल अरे बड़ देउल बसी प्रभु जगन्नाथ होउछन्ति मोर एकमात्र देवता
मोर हृदयर देवता मोर मनर अंतर सब काय मन वाक्य मु तोते ही आश्रा करी अथच मु कौन दोष करी तोते जी घेनी बुलू थाई एवं मोर हृदय तू सब रहीचु तोते मु जुआड़े गले तोते धरिक मो हृदय तू तो अच्छु ना सतत अथच मत सब आज अपमानित करदेलु आउ कवि कौन कहते एड़े माया तू कलु कहीं गोसाई दास बलिया को न कलु त्राही अरे दास बलराम दास किए सी दोषी नुहे तोर प्रताप रुद्र को जमी बाली रथरे आणिक आज्ञा बाली रथरे दिह बसई बड़दान आज्ञा जान रथ अचल होगा जिते लोक टाणिले जिते परिश्रम कले आज्ञा हजार हजार पुलिस मुतयन होती सैन्य क्या कि ना अरे जगन्नाथ जोटी हलु ना नंदीघोष रथ चलो केमी जिते दौड़ी जिते प्रकार जिते बल आमर कि बल अच्छी प्रभु ये सर्वशक्तिमान ता आगे आमर शक्ति कौन आम भावुले टाणी नहीं जावा सियाड़े तो बलराम दास अटकई देना ना बलराम दास जगन्नाथ को बंधा बांधी देती आ तुम रथरे जगन्नाथ थे तो रथ टणा हे प्रताप रुद्र को आज्ञा स्वप्नादेश है एणु एड़े माया तू कलु कहीं गोसाई दास बलिया को न कलु त्राही न कलु अच्छा उद्धार न कलु हरि हो राधा संगे कलु निघन प्रीति गोपरे रखिलु उज्ज्वल कीर्ति नाथ तो रस कौतुक लीला नाथ तो रस कौतुक लीला चंद्रसेना जे गोष्ठू मिलिला हरि हो गौड़ धरी तो छेचंता शिर हरि हो गौड़ धरी तो छेचंता शिर बलराम दास हसे कर्कर सुंदर कथाटे कही हसी देकरी अरे हेटा माड़ खाई चंद्रसेना हाथरू मत भल लगी था कहीं ना तू ये गोटे कम कर तो सेमती किसी करनी कम कौन है आप देखु राधा संगे हाँ राधा होती किए से ना चंद्रसेना नामक गोपर जो गौड़ अच्छी तार आज्ञा से स्त्री विवाहिता अच्छे ना नहीं ताले राधा संगे आन्यर विवाहिता स्त्री संगे तू प्रीति कलु भाव कलु एवं गोपरे रखिलु अथच से भाव करी गोपपुर में तोर उज्ज्वल कीर्ति रही अरे परकिया प्रीति रे निमज्जित हेलु परकिया बा परर स्त्री संगे तू पर स्त्री को मिलित हेलु अथच सेटा गोपरे कीर्ति बाजुजे राधा राधा सागर कृष्णकर प्रीति होती गोटे कीर्ति तो विचित्र कथा आमे समाज रे जो प्रकार चलनी अच्छी से ये हूँ कारण भगवान को किए कौन कह तेणु ये तो भगवत प्रीति रागानुगा प्रीति उज्ज्वल शुद्ध शुद्ध मार्ग से चली काम सी तो अलग कथा मुझे कहूनी तेबे तोर उज्ज्वल कीर्ति सबुदिन रहीगला भागवत कार जगन्नाथ दास व्यासदेव लिखिं श्रीमद भागवत संस्कृत ओडिया जगन्नाथ दास प्रभृति लिखिं ये कथा एवं गोपपुर कीर्ति रखिलु नाथ तो रस कौतुक लीला से रस बा रास कौतुक लीला प्रभृति जहाँ से करूँ सबू आउ चंद्रसेना जी जाकि जो राधा पुर चंद्रसेना तो सब गाई चरई गाई गोठरे आज्ञा रही तू ता घरे जा सबू जो कीर्ति करूँ चंद्रसेना जब देखी था तोते छेची था पथर रे तो मुंडरे गोटे पथर पकई बलराम दास किरिकिरी कर्कर अर्थात किरिकिरी हसी था या उपहास करी प्रभु को कही अर्थात या द्वारा जी उपहसित होती प्रभु जगन्नाथ राय महिमा को बरम द्वापर जुगे कृष्णावतार रे सी कौन सब करते से कथाटा को चुंबक बा सूचना क्रमे ये व्यक्त कर प्रभुंर बड़ पणिया को सूचना आउ कौन कवि कहते हरि हो अष्टांग जुगे ब्रह्म भेट नाही मोह छारहीन पाइबी कहीं हरि हो अष्टांग जुगे ब्रह्म भेट नाही मोह छारहीन पाइबी कहीं नाथ तू कोटि कल्पे नहु दृश्य नाथ तू कोटि कल्पे नहु दृश्य ज्ञान उद्देश्य कोटि शास्त्र ज्ञान उद्देश्य कोटि शास्त्र हरि हो हेमंत प्रभु भृत्य भावे बाई हेमंत प्रभु भृत्य भावे बाई बलराम दास तुते जे ध्याई हरि हो हेमंत प्रभु भृत्य भाव रे जे बाई ये प्रभु पुणी बलराम दास बाटू आसी जाऊँगी ये प्रभु कौन कहते एठे कवि कहते अष्टांग योग जहाँ मुझे कहली पतंजलि जो अष्टांग योग हाँ लिखिं ग्रंथ योग कौन ना चित्तवृत्ति निरोध योग
बोली कहिसंदी से जो चित्तवृत्ति को निवृत्त करने निग्रह करने ये सब आसन प्राणायाम ध्यान धारणा प्रत्याहार इत्यादि समाधि होची शेष समाधिस्थ अवस्था पूर्ण ब्रह्म प्राप्ति केवल आनंदमय जो ऋषि मैंने केवल देखते अन्य साधारण लोक आड़े जापरें आज्ञा साधारण लोक शेष अवस्था को अष्टांग युगर शेष पर्याय समाधिस्थ अवस्था को समस्ते जापरें ब्रह्म प्राप्ति हो जाए ब्रह्म प्राप्ति से एणु अष्टांग युगे ब्रह्म भेट मध्य ऋषि मैंने पाइपर ना अथच मोह छारहीन मुझे पाइबी मु पाइबा मध्य कष्ट एवं नाथ तू कोटिकल्पे नहु दृश्य कोटिए कल्परे मध्य तू दृश्य हो नारी जिते चेष्टा कले प्रभुंकर दर्शन लाभ एत हुए गोटे उदाहरण आम शुणीजे ये नारद थे गले जड़े ऋषि आज्ञा तपस्या करुले ये कहले आज्ञा केते वर्ष है ना मुझे बसी ना आ प्रभु को टे जाऊँ कि स्वर्ग को टे प्रभु को टे मो दुख कहे जे प्रभु मत केते देखा देवे नारद पचारे प्रभु को जाकि वैकुंठपुर आज्ञा से ऋषि से जो बरगछ तले बसी नारी कहीदेबू ये बरगछरू जिते पत्र सब सरला दिन मुझे देखा करी नारद पुणी दैवादी पृथ्वी आसिक ऋषि कहीदे आज्ञा ऋषि ये विभोर हो गले शुणिकी आई बरगछरे केते पत्र अच्छे आप अनुमान करूँ केते पत्र कड़ुची समस्त पत्र जो दिन झड़ीज भगवान देखा देवे ये कथा शुणिकी से भाव विभोर हो गले विभोर हो गले जे प्रभु साक्षात आसिक पहुँच गले नारद भी काठ आज्ञा अरे कौन तुम तो कही पत्र सब झड़े आसो अरे गोटे पत्र भी खसने आसिक कौन सांगे सांगे ठिया हो नारी से हूँ भक्ति से भाव सी बुझेगा तद विषय में विशेष कहूनी ये बलिया दास बा बलराम दास प्रभु को से भाव ध्यान करुँच तेणु ये जो प्रभुंर ज्ञान गोटे शास्त्र लिखाई से सी नहांती केवल भाव अच्छा भक्ति अखंड विश्वास था कि भावर देवता से भाव को निकट अभाव अभेट एवं तो प्रभु भृत्य भावे बाई कहीं सी ये प्रभु भृत्य भाव भावरे ही बाई से भावरे पागल तेणु बलराम दास तुते से भावर सहित तू हूँ भावर देवता हाँ भाव पचरे भृत्य पचरे तू धाई था तेणु से मुझे बलराम दास भावरे ही तू भावरे बंधा मु भावरे तोते डाकुची प्रभु मो दुख शुणु एणु यहीपरि भाव प्रभु महिमा बा जगन्नाथ तत्व को विभिन्न पौराणिक उपाख्यान माध्यम अवतार प्रसंग एवं दारु ब्रह्म नीलाचलनाथ जगन्नाथंकर सी होती भावरे भक्ति अखंड विश्वास करी प्रभु को डाकी दुख अवश्य प्रभु शुणवे एवं अपमान को अवश्य गजपति महाराजा को कहे जे नाई नाई प्रकृत सी दोषी नुहे दोष को आप पूर्ण प्राण रे विचार करके मुक्त दिंतु आसतु परवर्ती पर्याय बलराम दास भाव समुद्र काव्य बा गीति गुच्छे कौन आउ लिखिं आलोचना करने सुविधा हेल्ले नमस्कार।